मुंगे आवडा मोगरा, तली आवडा डेरा, गुरु बाबा। सदा, सदा। जना दोई भाईर वाया किदे साहेब। वा। हा, तू तो वेतडू तोंड डागे तो हरकत छेनी। हा बनी। पण नानक्या भाईन का डागे? का डागे? तमार सामू डाग दे छ काई? आंगडे, आंगडे। देते ते नाना पण। हा बा। देते ते कोनी? हमार सामू अब्बाई दे साहेब, तमार सामू छेनी करन केरे भालो। वा। काई आडी हो, ध्यानेम रे दीजो। हा बा। छ, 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 छ। हा बा। कोई वेतडू वेतडी डाग छच वोन। वा। बरोबर छ। अन वो डाग छ वोर निशानी। हा बा। कळगो आप मानो चाहे मत मानो। कळगो? वा। ऊ छ वोरो। का की एकला तू दगा गो, तून फेरो, फेर ई कुंवारो जन्म छेनी। वा। हळद लागी, डाग लागो, ई डाग धराय वाळो छेनी। कपडा डाग धरागो, मातेन कलर लगा दिने जको धरागो। वा। पण साहेब, ई डाग धरायनी, ई वसेन वसोज रच। वा। ई छ वोरो। कळगो याडी? हा, अब कळगो काई? हा। कारण ये बात समजन लेणो नाना। वा। काळेर गरज छ। अरे बाबा। कारण तू जाय तुझ पासी। हा, परी तू जागा चुकलासी। परी तू जागा चुकलासी, तारो तारे कन छ। अरे वा। ए गोरमाटी। हा बा। हा, वोर वळख पको करल, वळख पको। करेल। जब दूर थे तब भूल पड़ी, अब हुई पहचान। वा। सगाती सगा भळ जाय तो वे जाय 10 दन मुकाम। अरे वा। चलम बड़ी चोकड़ी रे, खूटी पड़ी लगाम। हा बा। भाईती भाई भळ जाय तो वे जाय 10 दन हा, लगाम। मुकाम। वा। ई बात कना के? हा बा। अन का के? वा। जन जन छोरी छोरा तम सगाई करो छो। हा बा। तम गुणा वचा दो छो। अरे वा। से चारी वजती बेसो तो पण आधी वचा मारी जागा ठाल कारच भा। हा, कर ठाल। अरे भाई, वेगळं छे। हा। वा भाई, वाच केऊ करतो। काई को बाबा? काई वेनी बेटा, भाई, हा। भाई सा। हा, हा। आपण नेमका सेटिंग बेसरो। काई नोर मतलब रे। हा, हा, चालेल। हा, हा। का केरो छु मा? वा। ई जागा छ भगवानेर। हा, वा। ई जागा छ भगवानेर। भगवानेर। हा, बनी। अन वो जागे पर येती आज बापू हमारो चलोगो, 12 दन वेगे। वो माई रोज रनी चलोगो करन वो मुद्दे पर एक भजन लेर छ मन। बापू चलोगो, वोरो मारो सुरो देला गोरा। ए चलोगो, वोरो मारो सुरो देला गोरा। बापू अन जे याडीरो मालक जावच, वा। वो याडीनच मालम दुःख काई वच। हा बनी। अन दुःख वच कना। वा। जना बापेर खाट बांध नाके, बरे बा। काई कोनी वाटो। हा बा। कोरो कपडा नाक दिने, वा। काई कोनी वाटो। पण याडी हमराडा कना फोडी। हा बा। याडी धरती आसमान एक कना हुए। बरे बा। जना याडीर कपाळेन कुकून हात लागो। वा। अन मालकेर पदरेती कुकू लुए। बरे बा। मारी याडी धावाले मारो वा। ए ध्यान लगा तारी सोना सेरावा। ओ भगवान। ए सोना फुलागो। जना खाट बांध नाके। वा। आज तिनी छोरी देखरी छ। वा। एकलो बेटा फिर फिर देखरो छ। हा, वा। आज हमार माईती हमारो बाप। बरे बा, चलेगो। चालो, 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 वटाले जावच रे अब। हा, बने। जना याडी हमराडा फोडी। वा। जना काई हो? वा। हा? जना बापूर पदरेती, वा। याडीर कुकू लुए जन काई कोनी वाटो बपू। हा, बने। वो जनई काई कोनी वाटो। वा। जोडवा काढे जनई कोनी वाटो। हा, वा। पण जना मंगळसूत्रेन हात लागो। वा। जना याडी धावलेम रोई। हा, वा। जना याडी धावलेम रोई। ए हा। मारे साहेबे। ए भाई बा। वा, वा। ए कसरी निंद आई, कसरी निंद आई। बोल, बोल। सूत्र काढे। वा। जना धरती आसमान हा बरे। एक हुयो। वा, वा। हम रडा फोडी। बरे वा। से बाई मनक्या देख री ती। हा वा। साडीवरती सगळा सेण हुबे ते। बरे वा। पण काई जमो कोनी साहेब। वा। काईच करतू आय कोनी। हा वा। काईच करतू आय कोनी, काईच बोलतू आय कोनी। बरे वा। जना मारी याडीरो गलो ठालो वेगो। हा बने। कपाळो ठालो वेगो। वा। पगेर जोडवा ठाले वेगे। बरे वा, बरे। जना मारी याडी एक एक गीतेर माई हमार सामू बोलच। हा वा। तमार सामू बोलच कोनी कोनानी। हा वा। काई बोलच नाचेर गीतेम। हा वा। नाचेर गीतेर माई बोलच वो। हा। तीकी तीकी टेकडी। वा। वळी सळी वाटे। हा। तीकी तीकी टेकडी। वळी सळी वाटे। हास पडी मा बोल पडी। वा। एकच बात कही ती। हा बा। हास पडी मा। हा, बोल पडी। एकच बात कही ती। वा, वा, वा। एकच बात कही ती बाई। वा। विसू परण्या मालक झालो। वा। वो कोण छ? हा बा। हा, एकच बात कही ती बाई। अरे वा। विसू परण्या हा बा। मालक झालो। वा, वा। म नाछे हुआ। वा। म नाछे हुआ। हा बा। बस गोरमाटीम नेमका नाछे हुआ कच केना। वा। एरलार काई भावार्थ बी है? हा बा। काई हानूच गीत बोलीच काई वो? कोनी, कोनी। जे वेदेम छनी वो गोरमाटीर गीतेम छ। हा बनी। 16 वरस ज्ञानेश्वरी वाचो छु। वा। 13 वरस रामायण वाचो छु। अरे वा। 18 वरस महाभारत वाचो छु। पण मार गोरमाटीर रामायण वाचे, मार गोरमाटीर इतिहासच कोई वाचे कोनी। हा बा। मार गोरमाटीर इतिहासेन कोई खोदे कोनी। वा। आवडी ताकत मार गोरमाटीरे अरे वा। इतिहासेर माई छ। हा बनी। तिकी तिकी टेकडी ये। वा। वळी सळी वाटे ये। हा वा। हास पडी मा बोल पडी ये, एकच बात कही ती ये, कही ती ये, विसो पराणिया। वा। मलक झलो, म नाछे हुआ। वा। काई ताकत र आंगेर गीतेम? हा बने, हा। काई धावलेम ताकत र? वा, वा, वा। काई नाचेर गीतेम ताकत र? हा, दम र मारा। हा ना, आबेरो गीत कुणसो का आयत बापू? हा, वा। उठे सुशीला बोडी खोरी कुटला। हा। कतेती मोकार धंदो आई वे कुछ। हा बने, हा बने। हा? हा। ये काई धंदाच काई? वा। पेनार बोडी जर वळान लाव साहेब। वा। पेनार बोडी हातेम लक्ष्मी र। हा बनी। शरीर सेवाळ रो, चाहे गरीबणी रो, जालनावाळ रो, चाहे खेडावाळ रो। वा, वा, वा। पण वो डोकरी डोकरान आसो दाब। हा बा। बगर कूलर फॅनेर बगर एसी थोडाई वेत्ते आंगड्या, कूलर थोडाई वेत्ते। हा, कोनी, कोनी। आंगड्या काई फॅन वेत्ते काई? कोनी। जो बोडी दाबा जो डोकरी घोरेन लग जा। हा बने, हा बने। बोडी दाबा। वा। हात हान रुये नाही लागा। वा। अन रुये नाही हात का लागा, वो बोडीर मालम छ के नी? हा बा। कोई पर अभ्यास किदे छो? हा, बरे बा। वो बोडी गोबर नाका दोई हातेती। वा, वा, वा। जे आबाई बाई मनक्या 12 महिना गोबर नाकती वेनी कोई बाई, हा, बरे। ओर हात देखो तम रुये नाही रच, रुये नाही। अतरा नमे रच वो हात। नरमेगार। हा, गावडी गोबर नाकेवाळ। हा। ओर हातेम लक्ष्मी रच। वा। लक्ष्मी। हा बा। हा, वो जतेन फरिये वतेन लक्ष्मी फरच। बरे वा। आबेर बोडी काई गोबर नाकेवाळीच काई? हा, बरे, हा, बरे। येदुर हात काई नरमेच काई, हातोडा नाही हात करन आईच पर। हा, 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 हा। हा। हा? वा। जो डोकरान दाबा। अरे वा। जो डोकरा घोरा दिल मोकळो लागनी। हा, बने, हात नरमे लागनी। नरमोगार वो दाबा। गोबर नाकेवाळी बोडी र। हा बा। 4 वाजता उठेवाळी रहो। बरे वा। हा, आबेर काई गोबर नाकेवाळीच काई? हा, हा। येदुर हातोडा छेनी, हा, हातेन हानो हातोडा करन आईच। वा, वा, वा। अबई 90 वर्षे डोकरान दाबेन लगा। हा, वा। एक तो तेरवी करणू लागे न तो बस वरो वरो जय सेवालाल। हा, हा, वा। एक तो मुंडी मडकाम गॅप लाव न कडेम गॅप लाव। कडेम गॅप लाव। आबेर दाबणो न घऊर आटो वसवणो सारखोच वेगो। अब ज्यादा पेशंट होते। आता डोकरी कद दाबे देनी। हा, वा। परवा याडी, याडी, देख लीधी बेटा काले। हा, वा, वा। परवा, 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 परवा। बेशक, बेशक, बेशक। बेशक बेटा, डोकरा तो बचिया हो, तार पगू पडू, तू परत बोल। मनन मालम तार हात कसो जगो। हा, वा। हा, डोकरा थोडा ही केतो बोडी खराब छ करन। हा, बने। बोडी, सासू नाही कद केतो। हा, वा। कोनी, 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 बेटा, कोनी, कोनी, याडी, बसे को, बसे को, बसे को। हा, वा, हा। हा, 3 दनेम पुरे हाडका मोकळे कर नाका छेनी। वा, वा, वा। का की वो हातेम लक्ष्मी छेनी, नित नेम नामी तो प्राणी दुर्लभ। बरे वा। लक्ष्मी वलंब। हा, तया जवळी। तया जवळी लक्ष्मीन रकाडेर विये। वा। तो जी बाई पतिव्रता। हा बनी। तिची देवावरी सत्ता। हा, कारण पतिव्रता धर्म ही जगेम सेती मोटोच मारी याडी हो। बरे वा। ही बात ध्यानेम रे दीजो। हा बा। का जब जब होती है धर्म की हानि, अवतार लेते उमा भवानी। कनाई तुम भी करते तो हम भी करते, कनाई न करणो। हा बा। हमार महाराजनी म पोरादेवीन लेन गो। हा बा। सारी जत्रा हिंडाळ लाय साहेब। वा। काई, काईच आचो लागेनी। हा बनी। अब तमार समोर वो ये मासी भुरिया नाक मेलीच काई? वा। ओरो ध्यान भुरियाप चलो गो। भुरियाप चले गो। हा, वो काई कच वेंडोच पडूच गेला। मग बाप रे, तीन बाल बच्चे आवे ना, आबा वेंडो को काई? अबे ताणी वेंडो को काई? वेंडोच गेला को तू। हा। वेगो काई? हा बा। वेगो काई? हा बा। वेंडो। हा बा। काई भुरियाच केला गो। हा बनी। कोई कर पण आसो भुरिया मन दी मिनाम ला। ला दे, ला दे। बाप रे, 9 ग्रामेर बडा है। वा। मग देख फुला भुरिया ढेर लावून चुप तार नाक बारीक छे। हा बनी, हा बनी। गजब रेस के लागो। वा। ई भुरिया नाके मग कस दकाई। हा बा। का देखा देख लिया जो। हा बा। घटे काया बडे रो। आ पेरणीर वशेम दराय भुरिया। हा बने। तमार समोर भुरिया चाय तमेनच पिणू याडी। हा बने। तम कु पियो छो को। हा बा। हमारा बाजारनी चाय पियो तो भुरिया ना दो चाय लागता। हा बा, हा बा। वो पिलेन पछे एक एक बूंद हेट पड नाके माई। वा, वा, वा। पण आप कधीची काई घरेम कळेक लागेल भाकरन मग काई कुणी पण। हा बा। बरोबर। आ भुरिया नाकली दी। वा। अन पेरणी नवो पाणी पडो। पडो, पडो। अन नवो पाणी पिलदी। बरे बा। पण होयो सळे खाम। हा बा। सर्दी हुई। हा बनी। सर्दी वेगी। वा। आन जना गॅस कोनी रे। बरे बा। बरोबर छ। हा। चुले कन बेसगी धुवारे कन। बरे बा। आन नाके माई शेंबर पातळो हुयो। पातळो हुयो। धुयेती। 3 मणा उच खेसी। हा बा। जन मार छोरी कूं का। हा बा। याडी बार जो दिया। हा बा। याडी बार जो। हा बा। हा, गचप र तू। गचप र। याडी बार जो है। हा बा। गचप र। अब शेंबर कशेन थांबे साहेब? कशेन थांबे? शे थांबे, ऊ कशेन थांबे? हा, वन ब्रेक। पातळ पातळ सर्दी रे ऊ। One break. एक रात उपरेती गोळा पडो नो, भुरिया पडो। वेद भरो लांबो ह्यो हेड। एनानी भुरियाच काढत फेक दिनी, आपे तणू नाकेनी। करन केरो छू म, देखा देख लिया जो, घटे काया बडे बडे रो। अरे, जेरो जेन सोबत छे। हा, वा। का केरो छू म, आबू जे टोपीवालो नाना बेटो, आप जर one jeans pant पेरा तो सोबत काई नाना? सोबे, सोबे। सोबे नी, आप तार दन चले गे नाना। आप धोती सोबत। हा, आबू बुडो मनक्या, आबू वयस्कार मनक्या आयो को आपणे बापे सरीको। वा, वा, वा। राठोड छी काई? चव्हाण। अरे बाप रे, मन चव्हाण छोडी छो ना है। वा, वा। ससरा जमाई जबाब। हा, ससरो लागत तारा। हा, काई? हा? हा, क्लासमेट खूपच दिसत रे हे पत्ता रे। काई वसो छे इचा। हा। कधी कोई केरी रचस, हा। असो काई मोठो वात छेनी। कारण प्रेम घ्यावा, प्रेम द्यावा। प्रेम हा जगाचा विसावा। कारण ही दुनिया छोड देने एक दन जाऊन लागच रे। वा। तम हम काई लाए ते काई ले जायवाळ। हा, छेनी। थोडा दनेर जीवन छ। वा। ते जीवने माई सेती आचो वागन जाणू। हा बा। ईज मनक्यारो खरो धर्म छ। खरा तो एकची धर्म जगाला। प्रेम अर्पावे। प्रेम अर्पावे। हा बा। कारण तमार हमार सोबत काई आयवाळो। हा, छेनी। छेनी। करण म जना कडवली दो तो दन कुणसो आव जाय कसो रे भिया मारो। हा, जीवणेरो छेनी भरोसो। जीवणेरो छेनी भरोसो। आज बाप चलो गो। वा। 12 दन वेगे, घडी भरेम 13वो दन लागच। वा। पण सेती मोठो दुःख केन छ? हा। बेटीन छ। हा। करण भजन कच। हा। कटाळ माता बेटी ती। लोटा, लोटा, लोटा पाणी भरावा देती। वा, वा। कोना थोडा थोडा पाणी करावा देती। हा। बापू नायका के तारी सेरावा देती। कटाळ माता बेटी ती। हा। थोडा, थोडा, थोडा पाणी करावा देती। थोडा, थोडा पाणी करावा देती। बापू नायका के तारी सेरावा देती। कटाळ मत बेटी ती। वा। लोटा लोटा पाणी। भराती ती। कोळ कोळ बाटी। खराती ती। बापू नायका के ताणी। भलाती ती। शेराती ती। अरे वा। कटाळ मत बेटी ती। हा बा। लोटा लोटा पाणी परावती ती। हा बा। कोळ कोळ बाटी। खराती ती। बापू नायका के ताणी। हा, शेराती ती। ही बेटी छ। वा। अन आज तीन बेटीरो बाप। वा। ये मंडपेम छेनी। हा, छेनी। कवडा दुःख छ रे। अरे वा। डुंगर बळ सारी जग देखच। हा बा। पण आत्मा कुण देखच रे राम? हा बनी। निकलो दन रोज ढळच। वा। अब लाडली बेटीन बाप कत मळच? वा, वा, वा। पिसा मळ जाय। अरे वा। चांदी, सोनं, हीरा, मोती मळ जाय। मळ जाय। पण बाप मळेवाळो छेनी। छेनी। वा। आ फिर फिर देखरी छ। हा बा। कोनी कटाळ मत बेटी ती। बरे बा। लोटा लोटा पाणी परावती ती। बरे बा। कोळ कोळ बाटी खरावती ती। हा बा। बापू नायका के ताणी। शेराती ती। अन वो बाप आज मंडपेर माई। हा, छेनी। छेनी। वा। का केरो छू म? हा बा। ए भिया, चार बेटा रे दो नारी बेटा। लोटा लोटा पाणी भरायवाळा बेटी। ओ बाळा। कोनी तमाशो देखिया छेनी। आपण आप केन नायक बापू किये? वा। केन बाप किये रे? हा बनी। आज देखरो छू म। बरे वा। अरे जेरो बाप चलो जावच महाराज, हा बा। वो परत दुःख काई वच वनज मालम। हा बनी, हा बनी। जेरो बाप निकलन चलो जावच वनज मालम छ, बाप ही चीज काई छ। वा। पण ये बात कना कळ साहेब, से बात चली जायेर बाद। वा। आगे चलती है गोली। हाँ, पीछे होते हैं आवाज। पीछे होते हैं आवाज। बरे वा। अबाल हम साहेबेर बापूर फोटोन देखन आखीर माई पाणी आवगे। हा बनी। अरे आवडा भलो खुशी, हा बा। आवडा भलो आनंद। बरे वा। जे टाइमेन बापेन ऊच घाटनेन खेतेम लेगे कच। हा बा। अन रिबीन बापेर हातेती काटेर र। वा। शेवटेरो हात वोते ताणू कोनी पूछो कच रे। वा, वा, वा। का केरो छू म, कतराक न वरो सपनो अधुरो रेगो विये। हा बा। कतराक न वर हुस मनेर मनेम रेगी विये। हा, रेगी विये। परंतु आले देवाजीच्या मना। तेथे कोणाचे चालेना। तेथे कोणाचे काही चालेना। मुंडेरो कोळ मुंडेम रे जावच रे। हा वा। आंखीर आसू आंखीम रे। आंखीम रेगे, मनेर सपनो मनेम रेगो। वा। केरी काई कोनी चालू पप्या। हा वा। करन बाबा मस्त रेवू लागच भेन। बरे बाबा रे। पप्पू। हा वा। चले गे वो दन। हा वा नी। छाती वगाड करन चालेर दन छेजनी आबा। छेनी, छेनी, छेनी। हा, मा हानू हानू किदो ना अतरा अतरा कमाय केर दन छेजनी। हा वा। रावणेर इस्टेट जर लखे साहेब, वा, तो एके लेटरेप लखाई नी। बरे वा। 4 लाख लोकसंख्या रावणेर घरेम रखच। हा वा नी। आवडा रावण। वा। 10 मुंडी। 10 मुंडीरो रावण। 20 हात। वा। 1 लाख गणगोत, 1.25 लाख नाती पोर। वा, वा, वा। 80,000 तांडरी। हा वा नी। रावणेर। वा। आवडा मनक्या चलो। बरे वा, बरे। ज्याची संपदा एवढी। वा। संगे नारी आली कवडी रे। हा वा नी, हा वा नी। करन सेती आचो रो। वा। सेन प्रेम दो, सेन जीवाळो दो। बरे वा। तमार हमार सोबत काई आयेवाळो छेई। हा वा। करन सेती मोटो पेलो प्रेम जगेर माई सेती आचो विय तो याडीरो छ। हा वा नी। अन दुसरो प्रेम वा। भेनेरो छ। एकलेच भाईन विनंती करेर छ मन। वा। अब बाप तो चलो गो। हा वा। बापेर छेंडी तो छेनी। बरे वा। पण अब बाप तू छी। वा। तिन्ही भेनेन बाप मन हरदाय देस। वा। तो ई तेरवी करन फायदो। वा, वा। तो ई दावो करन फायदो। हा वा। ये महाराजेन बलान फायदो। बरे वा। न भेन तमार आंगणे माईती जर रोन जाती विय। हा वा। तो ई गुंडी काढन फायदो छेनी। छेनी, छेनी। ई आवडा भलो अनाज करन फायदो छेनी। छेनी। वा। लाडली भेन छ रे। बरे वा। नाचेर गीदेम एक बाई हमार सामू गीदेम बोल मेली छ। हा वा। तार घर पामणी आमुचू विरेणिया। वा। खोडीती बाटी खाऊचू रे पण। बरे वा। पोळी खान आई करन केदूचू। केदूचू। मारी भावज घर आई करन केदूचू। केदूचू। वा। तार घर पामणी आऊचू विरेणिया। वा। फाटे गुडाप सोऊचू रे। बरे वा। पण गादी सोन आई करन केदूचू। केदूचू। अतरा बाहिरे गुन्यान ढाकेवाळ भेन छ। वा। तार घर पामणी आऊचू विरेणिया। हा वा। काळो चाया पिऊचू रे। बरे वा। पण दुधेवाळ पिदी केदूचू। मार भावज किदी करन केदूचू। अतरा गुन्यान ढाकेवाळ भेन छ। वा। करन का केरो छू मा? हा वा। कटाळ मत बेटी ती। बरे वा। लोटा लोटा पाणी पराती ती। अन चौथे कडवेर माई की पप्पू। हा वा। भेन काई की? हा वा। तार घर पामणी आऊचू विरेणिया। वा। सोतार पिसार कपडा लेलूचू रे। बरे वा। मार भाई दराय करन केदूचू। केदूचू, ऊ भेन छ। हा वा। देखेस भिया। वा। तीन भेन छ रे। बरे वा। एकलोच भाई छी। हा वा। पण वो भेनेन बाप मन हरदाय दे। वा। ई तार खर कमाई छ। वा। ई तार खरी इस्टेट छ। अच्छा, अच्छा। अन तार आंगणे माईती भेन हसती जाई चाय। वा। अन हसती आई चाय। बरे वा, बरे वा। कोनी का? हा वा। 12 कोसेरो वेडो खाले सारे वीरे। हा, हा। 12 कोसेर वेडो खालेस रे विरेणिया। तारी भेनेन मत भुलेस। तारी भेनेन मत भुलेस। वा। 12 कोसेर वेडो खालेस। हा वा। पण लाडली भेनेन हा, मत भुले। भेन काई मांगेवाळ छ। वा। भेन भाई कंती घरे माईती हिस्सो मांगच काई साहेब? हा, मांगे। जमिनी माईती हिस्सो मांगच? मांगे। चांदी सोने माईती हिस्सो मांगच? वा, वा। जालनान प्लाट ले मेले वियो तम। बरे वा। तो अलाउटेर माई वो प्लाटे माईती कनाई कीच भिया एक रूम the मन करन। हा, कोनी, कोनी। काही मांगेनी। वा। भेन। हा, वा। काही मांगेनी। ए वीरा, फक्त तीन वात मांगच। वा। तीन वात। हा बनी। कतरी भेन बुड वेगी विय। बरे वा। अन कतरी दूर विय अन कतरी कन विय साहेब। हा बा। तरी तीन वातेन ओन आऊज वाटच। वा, वा, वा। तीन वात कुणसी? हा बा। दवाळीर साडी। दवाळीर साडी। वा। रक्षाबंधन, हा बा। राखी बांधेन, तिन्ही भेन। वा भाई वा। ए मोबी, हा बा। ए घरे माईती हम काई मांगेवाळी छेनी। बरे वा। तारो काईच चायनी। हा बनी। फक्त राखी बांधेन एक हात दे द। वा। बस। अन तारो चेहरो मन हसतो दकाय द। वा, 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 वा। तेती मोटो मन जगेर माई काई हा, चायनी। चायनी, पण असे हरामी भाई छ साहेब, आज बी आत्ताच होई बी। वा। आज बी वेगे दीदी 3-3 वरस भेनेन बोलेनी, काई मांगो छो दू कन। हवनी, हवनी। भेन काई देवाळ छ। वा। हा। हा बा। बाई एकलो छून, एकच भेन छ मन। अरे वा। एकच भेन छ। हा बा। परभाती फोन कीदी, भिया। वा। आपणे गामेम धुंड छ क लागू, म आरी छू। हा बा। बाई मको तू धेरारी छी बेटा, पण म जारो छू। हवनी, हवनी। हा, हा, आजो मको तू। हा बा। बरोबर जाईच, मुकामेन छ, सवार कार्यक्रम करन जायवाळो छू। वा। वोत लगस जायस मत मको भाई तू। हवनी, हवनी। अबे ताणू आप जना म जाईव। वा। वत्तोनी ऊ पकेरू मार वाट देखी, मारो भाई कना आव। हवनी, हवनी। काई चावच भेनेन? वा। काई चायनी, बस भाऊ क लागो तू आवस वत्तोनी रुचू क लागो। वा, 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 वा। बरोबर छ। हा बा। पण कनाई ध्यानेम रे दीजो। अरे वा। घर सदारणू लागच आंगड्या घर। हा बा। जेरो घर सदरगो, वा। ओरो परिवार सदरगो। हवनी। जेर घरेर वलन आछे। वा। हा, हा, ओर जीवने माई विचार आछे। हवनी, हवनी। जेर विचार आछे, अरे वा। ओर छचार आछे। छचार आछे, वा। जेर छचार आछे, वा। ओर जीवनेम आनंद आछो। वा। कोनी क जो तसे जो जगाते चलो। प्रेम की गंगा बहाते चलो। करन भेन काई मांगेवाळ छ। वा। ए मोबी, हा बा। तार कनती काई मांगूनी रे। अरे वा। हा, दवाळी रसाळी रक्षाबंधन। वा। राखी बांधेन आये रे तिन्ही भेन। अरे वा। फक्त ई भाई हा बा। प्रेमेती राखी बांध लेनो। हा बा। हा, बरोबर छ। वा। मोठ आई तरी माथे परेन हात फेर देस। वा। नानकी आई तरी माथे परेन हात फेर देस। हा बा। हासतो चेहरो दकाय देस। अरे वा। अन 12 कोसेर वेडो खालेस। हवनी। पण भेनेर घर जाणतानी जिगरे आयेस। हा बा, हा बा। पण घरे कनती बाई मन टाइम मळो कोनी करन मत केस। वा। बरोबर छ। हा बा। आ वरो मन अतरा दुखच। अरे वा। जसो गावडी कनती वरो एकांदी बछडा मर जावच। हा बा। वसो भेनेरो प्रेम छ रे। अरे वा। का म आंकीती दिटो छू। हुड्यांग यूट्यूब चालू छ। हा बा। मार गामे कनेर वात छ साहेब। अरे वा। जर वात काढी तो रोवणी आवच। हवनी, हवनी। रोवणी आवच। वा। एक भाई PSI। वा। आणि एक भाई पटवारी। हा बरे। तलाठी कोचो, पटवारी कोचो? तलाठी। तलाठी। वा। आणि भेन राखी बांधेन आई। वा। एकलीच भेन गरीबे घर देन देमेले ते। हा बा। आणि बादेर माई शिकन दोई भाई नोकरीन लाग गे ते। वा, वा, वा। भेन आई। अन अकोलावाळे पोलिसेन फोन कीदी, भिया। हा बा। राखी लाई छू रे। हा बा दे। फक्त मार राखी बांधन चली जो। अरे वा, अरे वा। बस काई मांगूनी तार कनती। हा बा। ई राखी बांध लेजो। वा। अन चलो जो। परती PSI phone कीदो, बाई। वा। 15 दन आणो वेनी के लागो मारो, मन टाइम छेनी। वा। लगाई पटवारीन फोन। हा बा। परभणीन छू। अरे वा। भिया, हा बा। मोठेर आणो कोनी वेरो। वा। तू तरी आजो। तू तरी आजो। बाई, हा बने। एक मिना मार वाट मत देखेस, मारो आणो वेनी। भेन दी बाल बच्चा गरीब बारीक बारीक। हा बा। अन गरीब परिवारे मारे बाल बच्चा। हा बा। 3 दन वाट दिटी, 4 दन वाट दिटी, जन छचार विचार। वा। याडी। हा बा। मामा मार सारू कपडा लावू कोतो। हा बा। मामा आई नी याडी। हा बने। मामा राखी बांधेन आई नी। वा। मामा मार सारू खायेन लाई नी याडी। अरे वा। जन वो बाल बच्चार माथे परेन हात फेरन बाई रो। वा। बेटा। हा बा। मामा आवच रे। हा बा। एक दी दन थांब। हा। 6-7 दन रिदी। वा। जन मोबाईल याडी लिदी। वा। अन याडी फोन लगाई, बेटा। हा बने। तिन्ही भाईन एक जाग रखाडी छू। वा। लोकूर मजुरी करन शाळा शिकाई छू। वा। तमेन साहेब बनाई छू। हा वा। नऊ नाडी दूध पराई छू। अरे वा। मार दुधेरो परत फेड करे सारू एकना राखी बांधेन आव रे। वा। जन परती तलाठी कच, याडी। वा। तार दुधेर बिल कतरा आवच जको क पिसा फोन पे मार दू। वा, वा, वा। याडीर आत्मा काई कोई। अरे वा। भेन सांभळी। हा वा। आंकी माई डळ डळ पाणी भर लिदी, दोई राखी लाई ती, साडीर पदरेन बांध लिदी। वा। दोई छचारून सोबत लेलदी साहेब। अरे वा। अन चलेगी, मालक दारू पीतो तो। हा बा। आयो मालक, बाईन मारो, दी दन मार खालदी, तार भाई के लागो, आवडा आवडा सर्विस वाळ। वा। अन बालबच्चान चित्रो आयर कोनी किदे। हा बने। तार राखी कोनी बांधे। वा। ये काई तार भाई छ काई? अरे वा। 3 दन दारू वाळेर मार खादी। वा। अन चौथे दन बाई निर्णय लिदी। हा। निर्णय कसो लिदी? हा बा। किराणा दुकाने पर गी। वा। ती पार्लेजी बिस्कुटेर पुडा लाई। हा बा। अन साडी लार पदरे लार बांध लिदी। अरे वा। जेम राखी बंदी ती, वोमज दोई पार्लेजी पुडा बांध लिदी। वा। बरसातेरो टाइमेरो दन। हा बा। 60 हातेर वावडी पाणीर। वा। मुंडे लगू वावडी भरी वेरी। अरे वा। वावरेम काम किदी किदी। हा बा। छचार क याडी, दन डुबरो, जांदारो पडरो, घरे सामू चाल। हा बा। याडी, घरे सामू चाल। अरे वा। जना धापन बाल बचार गळो पकडन रोई। वा, वा, वा। जन छचार केला, याडी, अंधारो पडरो छ न तू हमार गळो पकडन का रोरी? हा बा। दोई राखी पदरे लारती छोडी। अरे वा। एक राखी लिंबेर झाडेन बांधीन, दुसर राखी आंबार झाडेन बांधीनी। वा। अन बाल बचार गळो पकडन ढळ ढळ रोई। अन पार्लेजी बिस्कुटेर पुडा फोडी। एक नानक्या छोरार हातेम दिनी साहेब। वा। अन एक छोरीर हातेम देना की बेटा खाओ। हा। जन बाल बच्चा रोवन याडीर मुंडे सामू देख। वा। कोळ गलाय कोनी, मुंडेम रेगे बिस्किट। अन काळी साडीर पदर। वा। तोई बाल बच्चान पको बांधी। अन कडेला साडी बांधी, 60 हातेर वावडीम पडन भेन मरगी छ, भेन मरगी। वा, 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 वा। करन कूचू, असे कसाई भाईन करो छो काई? अरे वा। असे कसाई भाईती भेन काई मांगेवाळ छ। हा बा। भेन काई तमार कंती लेवाळ छ। अरे वा। कारण ई तमारो धर्म छ काई? हा बा। ई तमारो प्रेम छ काई? वा। येन तमारो जिवाळो कच काई? मरगी। छचार मुंडेर बिस्किट मुंडेम रेगे साहेब। वा, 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 वा। ओळ कोनी गलाय रे। अरे वा। कारण वो भाईन केर छ मन। हा बा। 12 कोसेरो वेडो खालसारे वीर। कोनी का? वा। भाई रे पुटे बा भेन। वा। पगा देन आई, सगी भेनेन आज भूले लागो भाई। वा भाई वा। भेन काई मांगेवाळ छ रे? हा म्हणे। तमार हमार कंती भेन काई मांगेनी। हा, काई मांगेनी। पप्या। वा। हा, फक्त भेन आपणे घरती हसती जाणू। वा। अन हसती आणू। अरे वा। काई चाव साहेब? हा म्हणे। काई चायनी भेनेन। वा। फक्त का? वा। माते पर हात फेर दो अन बाई म छूनी, तू काई चिंता मत कर। हा बा। कमी रमीन मन फोन लगा बाई। वा। हा, आज रात तार सरू हजर वे जाई। बरे वा। अतराज केदा। हा बा। तार 10 रुपया नोट हातेम लेनी भे। बरे वा। रे दे भिया, तोन रे दे, रे दे, रे दे। हा बा। मन पिसा छ कच भिया, पिसार काई कमी छेनी, पिसा तोन रे दे, फक्त तू बोल लिदो। वा। बस मारो अंतकरण धापो। बरे वा। पण असे कधी कधी भाई देखू छू पप्या म। हा म्हणे। हा, अबई बी भेनेर हाते माई चांदीर कलडा ले जा मेले छ। हा बा। हमार समोर। हा बा। हा, वो कलडा बुडा नाके रे, हा बा। बुडा नाके पप्या। हा, खूप। अन वो चांदी सोने सारू भेनेन बोलेन आईनी का फोन लगाईनी। हा बा। काई कुरे? वा। भेन काई मांगच रे? हा। असे हरामी भाई छ रे जगे म। वा, वा, वा। बरोबर छ। वा। हा, जेम तो भौजाईन वाटरो छ, हम काई मुख्यमंत्री वेगी छा, का काई वेगी छा भगवान। हा, बोले, हा, मुख्यमंत्री भेने वेगी छा। कशी भेन आई है। हा, हा, हा। बरोबर छ। येंदून भेना कर लिदो छ, मातीन बळत बळा नाको छु। वा, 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 वा। हा, हा, करो। अब हमार घरे, हमार तांडे माई साहेब 70 घरेर वस्ती छ। वो लाडकी बहीण काई आई छ। जनाती आधे लोक हमार आतेर पाणी भरे लाग। वा। आधे लोक गोबर नाके लाग बाई ढाकेती। हा म्हणे, हा म्हणे। दरच नी। हमारी महाराजणी वदन हानूच कीदी। हा बा। म बीड जिल्हान भजनेन। वा गो। अन वन फोन लगाय घरे कने स्या। हा बा। बोला। हा बा। कतेसी छी? हा बा। बँकेम। बँकेम। काई करीच? हा। KYC, KYC. KYC. कशेर केवायसी? हा बा। लाडकी बहीण। हा बा। हा, मन विचारली, तू कतेसी? हा बा। मको घरे कना आवगो। हा। भेन मन टाइम लागच के लागो, 7 वाजच। हा बा। मको म काई करू? हा। दी खेप पाणी भरलं न दाळ सोड देस केला। तारो सत्यानाश जा। हा बा, हा बा। आजी पिसाई लाई कोणती पाणी भरारीच मको मार। अरे वा, हा बा। कारण कुछु या मातीन बळद बळाया धंदा से पुरे। हा बा, हा बा। आप सर्विस वाले घरे ठीक से म्हणा, हा। पण खेडार भकमत मनक्या बाई ढाके चमकेला। वा। हा। हा, अबई देखरो छु मा, अशी काही काही बाई मनक्याच वो माटीन केरी, देख, हा। देख, हा। देख, 1500 माईती जर 100 रुपया खाईस नी, हा म्हणे। तर सत्यानाश वियकच। वा, वा, वा। बरोबर छे। कशाने काय हो? हा? हा। अन माटी दोन कोटी खागी। वा। ऊ केर सत्यानाश कर? केर करो? वही पिसान काही करमेली छो। हा। आता ती काढच, आता नाकच, आता ती काढच, आता नाकच। वो पिसान दाब दाबन, दाब दाब, ओपरे महात्मा गांधी वराळ नाकी रे। वंदून, वंदून मालम बापू, आता कुसो खिसो छो ना, आता कुसो। महात्मा गांधी परेशान। तो निर्णय वेगो साहेब। हा। कहूँ तो मा मरी जाना, कहूँ तो बात खुदा, खुदा खाई। खर बात बोले काही तो भारी भंजन। हा बने। खर बात। हा। आंगड्या रोजदारणी खेतेम जाती जको। रोजदारणी। वा। खेतेम जाती ती। हा बा। यवंती कुजावा, मातेप गाला। वा। गाला ओलडा, वा, वा। ओलडाम बाटी। वा। ओम खरपेरो दातळा। वा। तम काही कोचो को। अन ओमाई पाणी टोकणी, यवंती हरी भरी जावा, परती हरी भरी आवा। वा, वा, वा। परती थाली कोनी आवा। थाली कनाई कोनी आई। माते पर ओलडी, ओलडी भारो। वा। बळदे। वा। अन तुरीरी फळी खोलेम। अरे वा। छोला काढती काढती घरे ताणू आवा। घरे ताणू। अन बस ओलडा मेल दिने की छोला रांधन सेवेन बाटी खाओ। वा, वा, वा। अबे रोजदारणी हानू थोडाई जारी। हा। घरतीच माटी बन के ड्रेस पेरली। वा, वा, वा। हा म्हणे। काही वलटो धंदो छनी साहेब। उलटो आहे गो साहेब। खोदन एक एक वात काढू छु। हा, हा, हा। अबेरी काही जालनान जारी छ। वा। तर काही लोकूर मजुरीन जारी छ भगवान। हा म्हणे, हा म्हणे। हा रे। वा। अबेरी हानू कोण जारी? वा। ओलडा गिलडा उ ओलडी से भुलागी। से भुलागी। अबे झोरिया। झोरिया। झोरियाम टिफिन डबो। वा। अन माटी मनक्या सगळा। हा वा। मुंडो बांधन। हा वा। काही वावर निंदाणेन जारी छ, का काही एखादी मनक्या मारेन जारी छ भगवान। हा वा। वो दन हानू वेगो साहेब। वा। हमार महाराजनी मारो आसो खलका पेर ले। हा म्हणे। हा, गुरु शर्ट पेर लेगी। हा बा। हा, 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 बरोबर छ। अन मुंडो बांध मेली। वा। म बीड जिल्हाती भजनेती आय। आव। अन मच्छ्या तोड री। वा। बाप रे, मको दनमान मार वावरे। हा बरे। कोण छे? कोण छे गेला? कोळे परती भाटा भाटा लिदो। हा। ए बेटा। हा बा। मार वावरेम कुर्सी साळा। हा बा। ऊ परती केरी। वा। वेंडो काई केला? हा बरे। गोपालेर बाबा म छूनी। वा, वा, वा। बापू, गोपालेर बाप तो म छूनी, ई दुसरो कुर्सो आवगो। हा, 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 हा। अरे हाव रे। वा। हा। बेटा, वोतच थांब मको। मुंडो छोडी पछ केला, काई वेंडो वेगो काई? हा बरे। मको तू सुंग कना कीदी? हा बा। आजच पेरन लाई छू केला। वा। जनाती हमार दी गोळात गुजारगे, अबई घरे कोणती आय। वा, वा, वा। वर धाकेती। हा बने, हा बने। हा, हा, एक चालू विषय पर राजू मुरली पवार, बापूर मोटो जमाई, इंदु समती 51 रुपया। प्रमिला राजू पवार, बापूर मोट छोरी, आ इंदु समती 51 रुपया। अलंका भगवान चव्हाण, हा, रेवाळ तुपेवाडी, इंदु समती 51 रुपया। आत्माराम हरिदास राठोड, इंदु समती 51 रुपया। विलास कोंडीराम राठोड, बापूर मोटो बेटा, आ इंदु समती 51 रुपया मुळे पारितोषिक। धन्यवाद। धन्यवाद। करन का केरो छू म? वा। भाई भेनेरो प्रेम जगेर माई अतरा कुलो छ। वा। कन्या सासुरासी जावे। वा। मागे परतोनिया पावे। हा। पाण्या वेगळी मासोळी। वा। तैसा तुका तळमळी। अरे वा। जसो माछळीन पाणीर बार काढन भोई फेक दच। हा वा। आणि माछळी वो पाणी सारू तडपडाव साहेब। वा। जो भाई वो भेनेर प्रेमे सारू हा। तडपडावच रे। अरे वा। वोर नाम भेन छ रे। हा वा। बरोबर छ। करन का केरो छू म? वा। भेन काई मांगच रे? हा वा। भेन काई मांगेनी। वा। ए बॉबी! हा वा। तार कपडान दनेम तीन वणा धोई छू। अरे वा। तार सेलान तीन वणा धोई छू। हा बने। तार कपडान डाग कोनी लागे दिनी। वा। तार बाल बच्यान खांदे पगाई छू रे। अरे वा। तार बाल बच्यान झोळी म हलाई छू। वा। पण मार सारू तू अतरा खोटो मत बोल रे। वा, वा, वा। मार सारू अतरा दुश्मन मत वाग। अरे वा। भेन काई मांगच रे? हा वा। भेन काई मांगेनी। ए मोबी। वा। अन काई कच? हा। ढावले मारो मोबी केन फेरावा। ए हा। वा, वा। वा, वा। मांगे जा कोण खाए ना लावा। हो बोला। ओ साखरी ना माता भुरे सरे वीर वीर। कारण मोबी वीरा केन शिरायवाळ जगेर माई भेन छ। वा। जगेर माई। हा, भेन छ। भेन छ, भेन, भेन। वा। भेने सरीको जीवालो। हा, वा। जगेर माई कती छेनी। हा, छेनी। हा? वा। अन भेनेन जे भाई भेनेरो कार्य निभानाको। बरे वा। कोरावडा मोठो मनक्या जगेर माई। हा, कोई छेनी। कोई छेनी। वा। बरोबर छ? हा, वा। भेन काई मांगच? वा। कतरी भेन छ तो? दी भेन। कत कत वळा मेलो? छ जवळपासच। हा, एक महिना कतरी पुन्हा पामणी लायची? पामणी एक महिना? हा। सगळे तेवारी नावच महाराज। लावच। आवच। म्हणजे आवच म्हणजे गॅरंटी छेनी भा। हा, हा। बरोबर। आता बोले परतीच कळगो नी। गॅरंटी छ। तारो जीव मन कसमत। हा, वा। कतराक भेने प्रेम छ तारो। वा, वा, वा। आता कला छू। हा, बने। रप रप जेन बोलतो आवच नी। वा। आपण वळखले रोई खरो बक्या। हा, हा। जे घोडं न वाद वाद कीदो। बराबर छ। आपण केळू एंदूर मित्रे फालटच। हा, हा, हा। बरोबर छ। वा। का केरो छू म? हा। सेवा ढकाय। हा, बने। पण पाप ढकाय नी पप्या। वा। पाप ढकाय नी। पाप कनाई ढकाय नी। हा, वा। हा। वा। पापेती चमको, बापेती भली मत चमको। हा, बने, हा, बने। पण केती चमको छो? पापेती। पापेती। वा। वो दन बीड जिल्हाम भजनेन गो मा। वा। दी महाराज रा। हा। एको बीड जिल्हार महाराज रा। वा। काईतरी नाम छ टोपीवाळो। हा। और ना, मार भजन वेगो। अन वो महाराजेर नंबर लागो। वा। अब वो आकी मिचन भजन बोल रो। हा, बने। चेक लोक उठून चले गे। हा। एवढी गुंडी काढ मेले, अन डोकरा गुंडी कतरी कतरा जाय करन खांदे लकडी लेन फर रो। वा। महाराज आकी वगाडो। हा बा। बापू, चाले तू बंद कर तू। हा बने। तू चाले। तू चाले। हा बा। तोन फोन लगायच कोण वोन ढूंढ रो छू कला। वा, वा, वा। वो काही लाभगो एकड़ा की तार सफारी तोन मळगी। हा, वा, वा। करन केरो छू पप्या। वा। हुशार गेलो बेटा। अरे वा। हा। का केरो छू? हा। हा, आंगड्या लोक कागलावर पिलान शिकारो। वा। बेटा, हुशार रेणो। हा बा। हा, लोक भाटाती मारन जीव लेलच। हा बने। बरोबर छ। नवन भाटा वटाय। वा। की वर जाणो। हा बा। वर पिलान शिकारो। नवन भाटा वटाय। की वर जाणो। पण पिला केरो बाप आबेर लोक केला खिसेमज लारे छेनी, नवे नी निकला। हा बने। बचकी मेती वर जाणो। वा, वा, वा। कतीच बसतो एनी। वा। खेळ वर हातेरो छ। अरे वा। का केरो छू मा? मत छळका उपरे रंगेना। वा भाई वा। लोक वळखस बाई रे धांगेना। ओ बोला। मत छळका उपरे रंगेना। वळकच माईर ढंगेन। लोक वळकच माईरे ढंगेन। वा। बरोबर छ? हा। उपरेती तो सेन आचो रेतू आवच। वा रे वा। पण माईती जर मनक्या आचो रे नी, हा बनी। वो मनक्यान किंमत आव जाव। वा। अब चव्हाण साहेब मार ससुरो आत बेटो छ नी। हा। बरोबर, कतरा डोकरा आचो छ। वा, वा, वा। हा, वा। पण उपरेती दकारो। उपरेती दकारो। हा। कोनी, कोनी, माईती बी है। हा, बरे, हा, बरे। पण वाटच मंजरा हानो। वा। म चलका उपरे रंगेन। लोक वळकच माईर ढंगेन। अब ये हमार ससरेन विचारो। वा। अब से धोती वाळा आता बरेचसे लोक छ। हा, बनी। पेना धोती कस वेती नाय। वा। एक झारो पाणी पडतो, डोकरीन डोकरा धोती भिजाव कोनी। भिजाव कोनी। सारी इज्जत धोती, रब धोती। हा, बा। आबेरी धोती अशीच काही। हा, नागमणी धोती रे महाराज पेनारी। हा, आबे धोती अशीच काही। हा, बने, हा, बने। आतेती रामनगर कोई फक देखलं। कोई देखलो। आतरी पातळी छेनी रो। हा, हा, हा। करन केरो म चलका उपरे रंगेन। लोक वळकच माईर ढंगेन। लोक वळकच माईरे ढंगेन। हा, बा। पेना नवलेरी वेतडूर बाया बा। बा। अन छोरी ढावलो बोल। अरे बा। आधी रात बा। आगायली पोरी रावत पिचायली मारोनी भावजो। वा। जन सारी तांडे डोकरी रोकच। वा, वा, वा। चाली रे गरीबेर छोरी चाली। हा, बने, हा। चाली रे मंग्यार पोती चाली। वा। अन पच क। हा, बने। घुमाए ते घाघरेरी, हा। वाजाए ते पायलेरी, नायकणे याडी। का कोनी? थांब रे। हवा, हवा, हवा। अनिल महाराजेर भजन छी। हा, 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 हा। का कोनी लोक रोवा? हवा। का कोनी लोकुर आंखीम पाणी आवा? हवा नी। का कोनी छात्या दाट? वा। का कोनी कळजो फाट? हवा। अन पच की, काई की? आधी रात आगेली, वा। पोरी रात पिचेली। हा, वा। मारवणी भावजो। वा। अन शेवटेर कडवाम हमार गोरमाटीर छोरी की। काई की? तारे हावली कराए जाओली मोबी विरेना। वा। म्हणजे तार हवाली केन किदी? हा, वा। एक याडी आणि एक बाप। अब ये तार हवालीच। छोडे चाली रे, मोबी विरेना। वा। का कोनी लोक रोवसाय? काले हमारा तो बया हुयो। वा। लोक डान्स किदे। हा बनी। छोरी निकली जे डान्स किदे। वा। ठीक, हमारा आळीर पाप चलो गो। हा, हा। हमारा आळीर पाप चलो गो। वा। बापू, हमारा आळीरो काळ चलो गो। अरे वा, वा रे। आन डोकरा कूद, बापू, सेवा भाया जल्दी बसा। हा, वा। वरार जल्दी तांगडी ले जाओ। हमारो तांडो हळी फुंग वेगो। वा। अन नवलेरी रो। याडी ये, बापू रे, मोबी रे, मारो रे। अन सोबतेर छोरीन का कॅबिनेम जागा देखो ये। हा, वा, हा। रोणो कच काई, जबरीती जाणो कच। वा। वेतडूई बगर लाजेर वेग्या। वा। खूप बगर लाजेर वेतडू। हा, बने। नवलेरी तेजे बरोबर ना, शेला माईन कचरत। कचर, कचर, घंटा भरे कचर। असो वेतडून बांधन माणूस आले। काई धंदा वेगे रे। का की अंदर सगाई से व्हॉट्सएप पे मेली छे नी। वा, वा, वा। हा, अंदर काई दोष। हा, वा। का केरो छु? जेम तो जे छोरार काई सगाई वेगी छे न ती एक महिना वाया रेगोच। ऊ छोरा देखो रोडेती चाले जन देखो हेडफोन घालले। वा। एकलो हासे छु। हा, बने। ऊ परती भेंडी फोन लगाऊ करस आणि करू करस। ऊ परती भेंडी कर। हमारा ते छोरा संडासेन बेसेन को। ऊ डबो भरा भरा वतन मेली आहे, नु दिगरे आहे संडास कर। पण एक माटी दुसरो जान डबो लाय होते। अतरा वेंडे मेले। हा वा। वेंडी नाही कळे नाही। वा। हवा, वेंडी वसरच। वेंडी परती केऊ करी। सोमवारी आऊं को तंतु। हा वा। सोमवारी आऊं को तो नी। आरो तो नी, जत्रार वाट देखी म। हा। सिंदखेड राजाम तो वाट देखी म। वा। खूप दिटी तार वाट। हा बनी। आहे कोनी? कोनी, कोनी, कोनी। आंगेर सोमवारी आरो म्हणजे आरो। हा। जर येवती वेंडी, छोरा पूछे, हानू का बोल रही? मातो दुखरो। गोळी दे मेलू काई। हा। काई मोबाईल माईन गोळी घाले वाळो आवलाद बी काई। हा बनी, हा बनी। काई वेडे वेगे लोक। वा। पण अबे डोकरी डोकरा नवलेरी रीस का आवच। अबे आबार ससरेन पण एक वाया लागे तो वाया 1.5 घंटा ज्यादा टाइम रोज। अबे डोकरा हुसलस। लावणी भरा पटकेसी, कशाला मेकअप छ? म्हणजे येंदून वायामा असो काही मळो कोनी, येंदून काही असो तर काही नाही। हा बा, हा। बरोबर छ। कारण केरो छु म, गेले ते दिवस। राहिले ते आठवणी। कारण का केरो छु म, आबे तणू मार ससरो बेटो जी धन्यवाद, बुडो मनक्या छ। वय मर्यादेर हिशोबेती। कोनी, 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 आचो धराय तो मौन। कारण केरो छु म, मात चळका उपरे रागे। माई राम नाम, पेटे माई छरी। बाबा। हा। जत वोत कहा करीची यारी यारी। वा भाई वा। हा? लोक कुकू भरत छ भांगे मालो। भांगे मालो, भांगे म छळका उपरे रंगेन। हवा। लोक वळखच मायर ढंगेन। अरुणा महादेव चव्हाण, ये बापूर बेटी, वोर सामुती 51 रुपया मुळे धन्यवाद। आणि वोर साथोसाथ हमारो ठेकेदार साहेब खूब पिसा देनाके, कतराक पिसा बापूर हातेर झल्लेगो। आणि बापूर पिसा लेगो जको कामी लगाय पण। वो साल मार माथे परेन हात फेरतो, बेटा, आती जाय बरोबर मको बापू जमीन लेर छ। अरे लेर लनी के लागो तू, तो 3 एकर जमीन असो रोड टच लीधो छु कि एकले छोरा त ऊ जमीन ऊ 12 एकर तो अलग छ, पण वो 3 एकरे माई जो जिंदगी भर खुटे नी। आज ऊ 50 लाख रुपया एकरे ती मांग रे छो जमीन। आवडी पुण्याईन वो बापूर हातेर 2021 रुपया दीन तो मन, अन वोच पिसा वो इशारेन कामी लागेस। कारण हमारे ठेकेदार साहेबे सामुती 201 रुपया सप्रेम धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। कारण म त छळका उपरे रंगे, उपरे रंगे। हा, जगन्नाथ गोपी। हा, हा, जगन्नाथ गोपीनाथ। हा, जगन गोपीनाथ चव्हाण। हा। हा। सामत दादार पुण्याई, वा। पुजारीच काई सामत दादा। पुण्याई कोनी। वा, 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 भयानकच हो निकले भा। हा। हा, हा, कारण हमारे सामत दादा पुजारी सामुती। हा, हा। हा, सामत दादा वाला काई केनी हत्या। हा, बताऊ काई बापू सामतेरो? अरे वा वा। हा, एक भजन बोलू छु लास्ट लास्ट, तार वाळो का की तू छेनी वोरो। हा, वा, वा। हा। पण सामत तमारो अतरा आचो रन तम जवान असे कसे रेगे को? तमारो सामत जको बकरा काटा कसन से पामणेनच खरा द। अन तम ज्यादा पामण बलाले भगोना घरे मगो कसो, ये सामत कधी ती आहे मको। हानु जरसेको नायक मन जरसेको दुःख लागत तमार जमाई छु म। कारण के, हा, वो सामत ककत बेटा खाओ। कळजो खाओ, वा। का खाओ, हा। सलोई खाओ, खाओ, खाओ। रसो पियो, खाओ। तमार हाते ती खाओ। वा। ये भगोना माई कुले दावस मको। हा, पण आतेर छेनी मार ससरो वसो छेनी। मार ससरो तो कस कस तम धापन खाओ। वा। पण रसो रेगो तरी चालिये। चाले, चाले। लारे मला तो दोड बाटली नगाड पीन सोगो कोच। कतरा कतरा आवगे। कारण केरो छु। म छळका उपरे रंगेन। लोक वळखच मायर ढंगेन। लोक वळखच मायरे ढंगेन। वा। कनाई कनाई देखू छु। सवार परभाती दावार पंगती वाच। हा। ए पंक्तेम कूं बलायवाच? पाहुणे मंडळी, सोयरे मंडळी कुठे जरी बसले असतील तरी त्यांनी जेवण करण्यासाठी येणे। वा। हा, हा। हा, जेवण करून घराकडे जाणे। हा। अभी गुंदीर पंगत रो सेठ, हा, पोळीर पंगत रो, जिलेबीर पंगत रो, कोई केरी पात्रे सामू देखे। हा। पण वो छोटी पंगत होती। हा, बने, हा, बने। अब म कनाई जिंदगी माई दसरा हमा घर करेनी। पण बाल बच्चा जरा महाराजनी विरो कोनी करे, जबरी ती एक बकरा काटे। हा बा। अब वो मार आकर सासुर बेरी। हा बा। वन मारी याडी केरी जो निकला पेलीच पंक्तेम बेसजो। हा बा। वो का, आपण थांबन खाया नी। हा बा। थांबन खाऊ छु नी। अब वो बेरी नंबर लागो अंधारे मा। अब वो दळी वाळे वाळो ई चव्हाणे रोज रे हमार घरे कने रो। वा। वो चव्हाणे वाळे हातांगड्याच कने आकुड रच। हा बा। नायक तम दिलेप लिली उभेन मत मारचं पाहिजे। हा, वो दूर हातांगड्याला आकुड रच। अब चव्हाणेन खूप हा महाराज मनक्या छु म काई येन हात लगाऊ दी। हा। हम दोई जणा मालकरी छा। वा। हमा घर काई कोई खाई नी, पण तू बरोबर पंगत चला। हा, बने। है, अनिल महाराज, 150 रुपया दारू पुरा पंगत बरोबर करू चुका। वा। निरा लोकूर खाऊ जेवानू। वा। हा भाई, जेवान जास्त लोकूरच खाओ। घरे कमी खराव छो। बकम वळखू छु जेवान। लोकूर के म्हणजे कुणी ताणू रसो आहे। आपणे वाळा के म्हणजे हानूच हात करत हो, चिकनगुनिया उमरगुनिया। यात एवढी छे, पण हमार समोर वात छु। हमारे आन बेरी बेसगी अंधारेम जाल। बेरी ताणू रसो चलो गो पण दळी गी कोनी। वा, वा, वा। हुला गी। हा, वा। बेरीन रिसावगी। हा, बने। अन मारी याडी घरे माईती निकळ। वा। अन नवीन नवीन समजण रो। मारी याडी कूक, बाई, आरामेती को। हा, वा। बाटील। वा। जन बेरी रिसेती कूक। हा। छनी रसो चुरन खारी चुनी। हा, वा, वा। अब मारी याडीन काई मालम ई दळी माईती हुकी जको। आजी आव मारी याडी। बाई, हा, वा। लाजेस मत। वा। आपणोच घर छ। अरे वा। हा, छ, छ। रसो थाळी हेट रडेन जोर कर रो। हा, वा। खाली सुटे। बेरी परभाती दन निकळो कोनी तो फटाफ। वा। वन तीन पामणी पकडेन गी। हा, वा। जन वंदून काई केरी के सारी बकरा वंदून खराय, मार हिरसे मार थाळी में दळी कोनी नाके। हा, वा, वा। एर सारू बलाय ते काई 3 वर्ष को मन। वा। करन केरो छु म, आतरी छोटी पंगत र साहेब। अरे वा। जेम तो रसो वाढा वोतो नी देखे। हा, बाटी वाढा वोतो नी देखे नी। वा। पण दळी वाढे, वाढे वाळो ही प्युअर हरामी रस साळो। वा। वर कनेरो पामणो काई बी अतरा हात तणाव। एक कवटा हानू जसो काई कडबा भरलो वेजू। आणि जरा बेवळ किती पामणो छ की आपण केलो चिकनगुनिया उंबलो। तारो सत्यानाश हो, बेटा आतेती हातून जागता हो। अतरा हरामी लोक छ जगेमा। करन कू सेवा भाया, येंदूर सारू कना आई छी रे। वा, वा, वा। येंदूर बजेट कना लगाई छी रे। हा, वा। हवा, तांडे माई जमाई रे दा। वा। लकडी फोडफोडन मर जाय। हा, म्हणे। पाणी भरभरन मर जाय। वा। जालनारो जमाई बांगो कानी र। अरे वा। वन कू के तम माई। जन तांडे माईरो कू करिये, लकडी फोडेन म, हा वा। पाणी भरेन म, सलोई वंदून माई। चाल, चाल। ठामेर छेनी, चाल वठा तार साडी निकाल। म्हणजे लढाई लगाय धंदो छे ते। कतरी छोटी पंगत। आई नायक आकी ती देखू छून पण बकू छू होत। हा म्हणे, हा म्हणे। तम किम निकळे? वा, होटलावर छू। पिसा लेणार जमाईचा। खरं काई छेनी, हसी मजाकेर वात छ, आपण घरेर परिवार छ। वा। मत चळका उपरे लागे। कारण थोडा दने सारू आयचा। वा। पामणो फक्त साहेब पामणे सरीक रेणो। अरे वा। पामणेर किंमत। हा म्हणे। अब आलगो म। अरे गाडी छोडे बरोबर साहेब रे घरे मा। वा। हात पग धोयन पाणी। हा म्हणे। हा, लगेच पियन चा। वा। हा, लगेच जेवण। वा। हा, लगेच सोयन गादी। हा वा। पामणेर किंमत। अरे वा। पण पामणो गादी पर सोयवाळो आचो चाव। हा म्हणे, हा म्हणे। बरोबर की बाजू। गर्वाचं महाराज। खरंच वात छ निवडून। वा। का केरो छु म? पामणो फक्त पामणे सरीक रेणो। अरे वा। पामणेर किंमत वेन। हा म्हणे। वेळ लागे। वा, वा। पामणी आई ती सामकी याडी। वा। पामणी आई ती जना। हा वा। पामणी आई ती मीरा। अरे वा। पामणी आई ती सकू। हा वा। पामणी आई ती सामकी माता। अरे वा। पामणी रेन चलेगी। हा वा। ये काई पामणीच। हा वा। ये काई पामणीच काई साहेब। वा। अबे बी एके तांडे माई 10 पामणी वाया जाय। वा। कती बी। हा। आन जेर घरे घर काई जान सोगी नी। वा। आपण केणु वो घरे माईर घर फोडी है। वा। वो घरेरो सत्यानाश वेगो समज। वेगो, वेगो। घर फोडच को। हा। वत्तच बाटी खालेवाळी। हा म्हणे। वत्तच हांगोळी करलेवाळी। वा। वत्तेरोज पावडर लगालेवाळी। वा। वत्तेरोज पोया खालेवाळी। हा म्हणे। वत्तेरोज साबण लगालेवाळी। वा। जातू जातू कू केवाळी। हा। या पंची मासी तार काई बोडीच काई है। हा वा। आई जना देखरीचा ताटिया नाही मुंडो सडा मेलीच बाई, म तो तेरे तीन कर नाकेवाळ। हा म्हणे, हा म्हणे। वत्तच बाटी खादी, वत्तेरोज पोया खादी, वत्तेरोज साबण लगाई, वत्तेरोज पावडर लगाई, वत्तच काळ घालन धास घेऊन पामणी काई। हा, हा। हे काई पामणीच काई है। वा। अरे अशी पामणी बांध बांधन मारणू कू छू म। बापरे। हवा, जर आपणे ती केली घरे सत्यानाश वेतो ही है। हा, वा। का? वा। पामणी हमारे घर आई ती। अरे वा। हमारे माराणीन 12 वर्षेम छोरा हुयो। हा, वा। आणि हमारे घर दी पामणी। अरे वा। दी पामणी कुणास? हा, वा। छोरा झोळी हलाय। हा, वा नी। अब म किमेती भजनेती आऊं साहेब। अब पेलो छोरा 12 वर्षेम हुयो। अब केन वाटेनी मुंडो चुमणू कर। वा। एक बेरी येवरती न आंधळी येवरती। वा। छोरान हलायन दी पामणी। हा म्हणे। हमार माराणी किचन रूमे माई दिक। वा। छोरा रोय मासी। हा वा। हा, झोको देरीचा, देरीचा। वा, वा, वा। जन बेरी कू क। हा। हा, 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 हा। बाटी खायन बलारीची काई। बेरी कवन बाटी खायन बलारीची। हा। आन म किमेती भजनेती आऊ। जेर आत्मा बळच वनच कळच। वा। जेर कळजो फाटच। वा। वन मालम छ। हा वा। जेन साप काट मेलो तो विष मालम छ। हा म्हणे। जेन करंट लाग मेलो छ वन करंटेर विष मालम छ। अरे वा। जे मनक्या गाडी परती पड मेलो छ वन गाडी परेर मारका मालम छ। हा म्हणे। बरोबर छ? जेरो आत्मा दुख मेलो छ वन मालम छ काळ कसो रच। वा। म किमेती भजनेती आऊ। हा। छोरा दकाव मन घाऊन उंटाच नाही। अरे वा। 12 वर्षेम हुयो। हा वा। अरे तो काई हानू कृष्ण दकाव। हा म्हणे। अन म महाराज विचार फुला। छोरा मुंडो चुमो। जो नी तू। जो, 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 चुम मुंडो। अन झोली कन गो की दोई पामणी धाटी आव। पर निकल, पर निकल, तारो काई जाय बापू, तू पटक नाकी, छोरा मारो रे। म्हणजे तोन लेतू आई नी का हातेम, काई मन लेतू आई नी काई छोरा। आजी थांबून महाराजणीन को फुला। हा। जाऊ, छोरा मुलो छू। वोन काई मालम। जोनी, जोनी, लनी हातेम। रमाणी। अब झोली कन गो की दोई पामणी धाटी आव। पर निकल, पर निकल, तारो काई जाय बापू, तू पटक नाकीस। छोरा मारो, से हमारो। वा। झोली गळा हमारो। हा। झोली हमार। आणि आयती पायती बाटी परेर छोरार मुंडो चुमे दे। हा, हा, हा। 6 महिना मार नंबरच कोनी लागो। वा। एक दन कदर गो सेठजी। हा, म्हणे। कदर गो एक दन। मार दादान को दादा। वा। पामणीर बजेट बसार मग। हा, म्हणे। हे, काई ग्रामपंचायत पावती पाडेर काई केला। 150 रुपया दे केला मार। वा। उंदाळो दन, मोवडार छो गिलास हाकले आहे डोकरा। वा, वा। बेटा अनिल। हा, वा। पामणीर बाज बार नाक केला। अरे वा। बाज बार नाक दिने। हा। हम कूलर फॅनेम आणि वरली थोडी केलडी बंद केला। 1:30 परस वाशीर दंडा केला। वा। 12-1 वाजे दिनो, पामणी नींद लागे दिनो। हा, वा। डोकरान मंदरस मंदरस फुल निशा चढगी। वा। केलडी तीन मेलो। हा। केलडी पामणी बाजेपर्यंत चली गी, पामणी हातेम पडगी। वा। रप रप धोवा। डोकरी, वो पामणी कर, मासा म छुनी रे। हा, वा। काई मेलो को काई रे? कोण, हा। कोण? केलडी खूप दनेर बागरी। रप रप धोवा। विनो दंडा वाशीरो। रप, मासा मरगी रे, मासा मरगी रे। आय घरे मायरेन बताडे। जना आंधळीन काई दरवाजो लाभेनी। बेरी हातेम पडगी, आंधळी 10-12 पडी। वा। आणि 4 वाजता कवाड काढाली। पामणी फाटा। महाराजणीन काई मालम बार काई कलापत हुई। हमार फुला फोन लगा। मासी है। वा। मुंडो धोन गी ती, काई मुंडो धोवा ए, काई मुंडो धोवा। हा, वा। डोकरा हरी कर करना को करी है। हा, वा। अतरा कुटस तोर कवाड काढे ती काई मरा काई। अरे हा बरे, तोन कुमा। वा। आ वदन छोरार वाढदिवस किदो साहेब। हा। छोरा खातेन आवगो साहेब। हा, वा। अन दोई पामणी आवगी। मग मासी, हा। मुंडो चुमनी। बापरे, मुंडे सामू चुमेर तो पण देखानी के लागी मरा नाको तो कला बाप। करन केरोज पामणी आची रेणू। हा, वा। हा, तो जेर मेहनत, जेर वेला मालम। वा। करन का केर, जन हे सुखाचे दिल्या घेतल्याचे अंतकाळाचे नाही कोणी. वा, हा, वा। अरे जगेर माई केरी कोई छे इच्छा, वा, वा। से स्वार्थ लोभी छा। आपणेन तो जस पब्लिक जो सो रमाडन जाऊ लागे वाळोच। अरे वा। का? तू क्या बलवान? तेरा समय बलवान। तेरा समय बलवान। साहेब, कनाई हम पहिला वर्गे कंती ले जाऊच। वा। हा, पहिला वर्गे कंती, दुसरा, तिसरा, मॅट्रिक, पछ काई CET कोचो, तम काई B.Ed, D.Ed कोचो। हा, वा। बरोबर छे। आणि ई अतरा हलदायर का मार सामू कोनी रेवाळ रे, खूब बुद्धिवान मनक्या रू, पण 12वी परीक्षा मारो हुको जसे। हा, वा। म कोनी हुको दिन हो, पण मार मोडवा पे सोरा हुका है मन। हा। म पेपर छड़ायन रो। हा। आणि हमार पूजन रविवारी बाजार भरावत, बैल बाजार। वा। अब वो सोमवारी, दितवारी झिल्ला, सोमवारी पेरला है। वा। 50,000 बळद लिदे ते, कापी वोच खिसेम नाकरून दाखला वोच खिसेम रा बळद देरो। अब म घाई घाई ती वो कापी फेकन म लकू। वा। अब वो कापी चली गई हेटन, बळदेर दाखला फेक दिनो। हा, बरे। म पेपर लक ना, शिंग खोपडे, रंग तांबडा, शेपूट गोंडा काळा, किंमत 51,000 रुपये। आणि तर लक नाको पेपर। आणि छुटे पेपर यवतमाळ कलेक्टर एखान। वा। कलेक्टर आंगड्या एक कळशी पाणी पीदो न चष्मा काढून हेटलो। वो लकेवाळेन जाहीर पण कापी देवाळेन आवला देन मार्कन लाव के लाव। कलेक्टर बलाज के दोई भाई मेकअप करत गे नी। वा। उबर गे। पेपर लेणार कोण? साहेब म्हणलं मी। काय बैल बाजारात होता का म्हणे तू? हो, के लागो। दाखला देखेत के लागो। अरे लखना कोनी मको मा, काही लाय तो तू। मन काही मालम मको, वो काही गायदे माईरो पुस्तकच ओसो निकलोच काही जको। बरोबर छे, वो बाई हुक गोरे, पपिया। वा। करन तारी अवकला छे। हा बा। पण मारी अवकला छे। अरे वा। चालो, जगेर माई कुण वळखेवाळ र? हा बने। एखादी मास्तर वे जायवाळ रू। वा। एखादी PSI वे जायवाळ रू। हा बा। तालुका पुरता रेवाळ रू। अरे वा। जिल्हा पुरता रेवाळ रू। हा बने। पण आज देशेर माई नाम छे, आगे चलती है गोली, पीछे होत है आवाज। मर जायू तरी एक तरी सिंदखेड राजार मनक्या मार मटी पाय। 100%। ई मन खात्री छे। येती मोटो प्रेम जगेम कत छे। वा। तुका म्हणे एक मरणाची सरे। वा। आणि उत्तम जीव रे कीर्ती मागे। अरे वा, अरे वा। मर जाणू रे, पण जगेर माई लार उर जाणू। उर जाणू। हा बा। बरोबर छे पप्या। वा। तू आत्तानु केर सारू आयची बेटा? भजने सारू। भजने सारू। हा। बरोबर छे। हा। बेन भजनच बोलन चल जाणू करून वाटच काही तो। हा म्हणे महाराज, भजने सारू तो आहे पच। हा। येल माल माई पेकन गंज पडगो तरी एवढी ध्यान सोंदो। हा बा, हा बा। तू छुटेस भा। हा बा। हमारो। जेम तो ढोलकी वाळो मार भतीजो। हा। पण अब एकच वांदो आरोच। वा। कोणी दर्शक थांबली नाही, एकच वांदो आहे। उदन छोरी देखेन काका चाल के लाग सोबत। हा। अब वो छोरी याडीन देखेन कना गो तो मन मालूम छेनी। हा म्हणे, हा म्हणे। ढोलकी वाळो हमारो। वा। वो छोरी यारी, वो छोरी मेकअप कर री, मन बलाई, महाराज। हा बा। एवढी आजो। हा बा। तो काई गो? जल्दी वटाड के लागे। हा बा नी। काई गो बाई? हा बा। महाराज छु, काई गो? तार काई गलती छेनी के लागो। हा बा नी। कोण जल्दी वटाड, काई गो? आंगड्या मन देखेन आये तो के लागी। हा, हा, हा। खरंच केरो छु, अब असे आडम दिडम लोकून बालबच्चे आज खतम बापू। मार भतीजो छ पण बेटा लगाऊं तार नंबर कधी। हा। 8 दिन लगावणा कसोई। हा, काई लाग जा, ऐश्वर्य शेर मळी है। वा। पण दिलेन बी पण क्या साहेब जरा बरोबर सा। हा, भले, भले। अबे काई हनुमानच वेगे सच्या। वा, वा, वा। कारण का केरो, काई खारो छु, काई नको भगवान माला। कुशी किणी राटो खारो छु। हा, हम माल जिल करीन म सुकारे चान, तो ई माला जेल माल सदर रोज। वा, वा। आणि वर पर ई सदर को। हा, बने, हा, बने। हा, हम बेटेच ना गाडीन काईच कोनी वाटो हमारी। वा। आगडा आंगेर सीटे बेटो। लाटी गाडी। गाडी धडा धड धड, बरबाद छ कोट रे। काई, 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 क्विंटलेर ऊसच काई भगवान माला। पुसत ती गाडी सिंदखेड राजा ताई ताडी कोनी। काई कती ताडी कोनी। बेस गो। गाडी भडा भडवाई। ड्रायव्हर का शाखा तुटच के लागे, एक मनक्या एसटी ती आव। अतरा दिलेम भरारोच बापू काई खारोच न काई। तरी आज केरो काका म बाई आव गोरे केला, 1.5 किलो लेमेल ते केला खरं। मको तार बीपी चली जाईन धणी, तू आंग जा सोरी रनिंग बनिंग कर बापू मको। खरं केरो छु म, काई छेनी जेवढे माई कतराई जरी खराय। वा। तरी एक दन जीवडा। हा बा। जाय वाळो। जाय वाळो चलो गो हमारो बाप करन भजन ध्यानेम रेदेच बेटा दर्श। अरे वा। हा? हा बा। मन गरज पडी जातो दिसू। चालो गाई रे, चालो मेरो साथी बा। कोण मनाई रे। वा। मन गरज पडीच तोती तू बोलो कोनी मोती। चालो काई रे जन्मेरो साथी मा। हा। तोन मनाई लेती। अरे वा। काई अवघड छेनी बेटा। वा, वा, वा। मन गरज पडीच तोती तू बोलो कोनी मोती। चालो काई रे जन्मेरो साथी मा। हा, तोन मनाई लेती। तोन मनाई लेती। पण काळ चौ काळ केरी मानेनी, काळाची आवडी पडेल बाजी। हा? सोडविना तेव्हा माय बाप। माय बाप बंधू पाटाची बहीण। हा, छेजाची कामिनी दूर आहे. सोडविना राजा देशांच्या चौधरी अनेक सोयरे. भले, भले. कोई छडायनी साहेब. वा. कोई छडायनी. हा बा. एकलेन आऊ लागच. हा बा. एकलेन जाऊ लागच. बरे बा. का केरो छु म? हा बा. एक दन बामणलाल महाराज. हा बा. जेता भायान धोकेन गो. हा बा. बामणलाल महाराज जेता भायान धोकेन गो. बरे बा. जन जेता भायार मुंडे माईती निकळे आय. हा बा. बामणिया, सवार परभाती 10 वाजन 11 मिनिटेन तोपर वीज पडेवाळ छ. वा. जेता भायार मुंडे माईती वेदवाणी र. वा. भाटा फुट जाय. हा बा. पण जेता भायार बोल हुक कोनी. वो टाइमेन साहेब, काई हो. वा. आखीर माई आसू. हा बरे. मुंडेर माई कोळ. बरे वा. दमनी झुपली दोन सामकी याडी धोकेन आय बामणलाल महाराज. बरे वा. केन धोकेन आय? सामकी मातान. वा. जन सामकी माता चेहरा सामू देखतानी वळख लिदी. हा बने. बामणिया, तोपर काईतरी काळ छ के लागो. बरे वा. हा याडी केला, मोपर काळ छ, हाजेर दन तार दर्शन वच, सवार मोपर वीज पडेवाळ छ. हा बा. हा बामणिया, तोपर वीज पडेवाळ छ कुण को? हा बा. तो जेता भाया अंगारेर जोत कोच के लागो. बरे बा. भाटा फुट जाय, पण जेता भायार बचन. हा, हुकेवाळ छेनी. हुकेवाळ छेनी। जन सामकी याडी कन बलाई, बामणिया। वा। मार सामुती 25 वर्षेरो आयुष्य के लागो तोन। बरे वा। कुण कच बाईम ताकत छेनी। हा बने। कुण कच बाईम ताकत छेनी। हा बा। नारी, नारी क्या कहते हो? हाँ, नारी है रतन की खान। वो इस नारी से पैदा हुए। हा बा। बामणिया। हा बा। मार सामुती 25 वर्षेरो आयुष्य। बरे बा। केला कु काई याडी? हा बा। तोपर वीज पडेवाळ छ। हा बने। एम काई शंका छेनी। पण जेदन आबाळ गरजे। वा। सवार प्रभाती जेता भायार पणघेर जान भराजो कला। वा, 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 वा। पडी वीज। हा बा। 11 वाजन 10 मिनिटे। वा। काड केसी। हा बा। जेता भाया दचको, बामणिया चलो गो कला। वा, वा, वा। बामणालाल। हा, चले। चलो गो। जन बामणालाल महाराज जेता भायार पणघेर निकलो। हा बा। अरे बाप रे बामणिया, तू किमा? बापू, मन याडी किती के लागो। वा। कुणस याडी? तो सामकी माता। हा म्हणे। पण तुई बकम जीव कतराक वर्षेती करोज बेटा? बकळ दन वेगे। पण जेता भाया मोठो क सामकी याडी मोठ? सामकी याडी। केती मोठ? अब केला की तिनी जेता भायार हेट, क्वाटे हेट जान बेस करन ताळी। हा बा। वीज पडे कोनी बा। हा म्हणे, हा म्हणे। सामकी याडीम ताकद ज्यादा र। वा। का र? तो सामकी याडी लकडा झेनी दत्त भगवान बोलतो। वा। दत्तात्रय महाराज लकडाम बोलतो का सामकारी। हा बा। गुरु दत्त मावरे वाळो सामकी याडी झेनी। वा। येंदुरे झेनी बोलत ढेर। हा। हा, पण करचीम धिंगाणो करची। हा म्हणे, हा म्हणे। हा, का बाई देखो नी तम। साहेब, आते ताणू आवच, पण वो आता जरा बंद करू छु। मग कतराक बोलू, कतराक दन भांडू, कतराक समाजेन बोलू। वा। अब वंदरुवाल पामणो आव जाय, आपणे घरे मालकणे। हा म्हणे। पामणो आव जाय, माटी मनक्यान किये, उठ नी, जल्दी जो नी, नावान, बस बोटी कोनी मळ, मातळी कोनी मळ, जो, जो, गाडी बेस, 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 बेस। पिसा जे काही तू काही, वंदरू पामणो आव जाय, माटी मनक्यान हेट बेसे देईनी। अन आपणो पामणो आव जाय, बरोबर 5, 5:30 वाजता कचरो। वा। पच कळे दनी काही चोडेर छ जको। हा वा। काही वाटे नी तमेन, हं, हं करो छो। हैं? कतराक भांडू भेन तमेन? ये वात मातेम लोचो कना। वा, वा। ये वात मातेम लोचो कना। आवगी महाराज मातेम आप। हैं? हा बा। हा, पच किये कळे दनी। हा बा। काही चोडेर छ। हा बा। म्हणजे तमा वंदरो गोडे आवडा आणि तमारो कडे आवडा। हा बा, हा। कतरा बदल छ। जेम तो दोई समदी समदी बाटी खायन बेस जाय। वंदूर बाप न आपणो बाप। बांगी आखी देखे रो कवाडे करती। वटिंग ज्यादा केन पडत। हा बा। वटिंग। वंदूर बापेरो ना कडची भगोनाम। हा बा। जसो काय जेसीबी खोरा भरणारो यो जो। खोरा भरणारो बी। आपणे बापेरो ना ढेरे हेटेनच खोरा जावच। पण ढळकाती, ढळकाती। कोण टान मारिये, वर मारिये, कोण टान मारिये, वर मारिये। फक्त तीन दळी करच। भेन तमार हातेन काही वजन काही, काही, काही कतरा काट खावच काही, काही वाटेन तमेन तरी ही, ही करो छो तम। ए? कारण याडियो ध्यान रखाडो। कारण या ध्यान रखाडो मत, तमारो बेटा जो रीस मत करजो। हा। आवरे, हा। कारण कुछ आवडा दीजो भाव छे हमार हातेम। कारण ई दीजो भाव निकली जाय। वा। सेवा भाया सामकी आणि जेतालाल महाराज। हा बा। ई कार्य करतानी चले गे। अरे वा। तर आपणे घरेर माई येस रखाडे रे बिये, कधीतरी बालबच्चान वळण आचो रखाडो। हा म्हणे। ई आज काळेर गरज छ। वा। शिकलेली आई घर पुढे नाही। घरा दाराला पुढे नाही। अरे वा। आज काळेर गरज छ। हा बा। पण ये बालबच्चान आज 50% बाप जर मार खारे बिये, अरे वा। तो येंदूर पगेती मार खारेच बेटा राहते हो। हा म्हणे। येंदूर राहते। वा, वा, वा। ये कसे नी? वा। अब पिलदोई बी आप मार ससरे सरीक मनक्या आज होलीच बारा टाइम पिलदो। हा बा। बरोबर छे। हा, बरोबर छे नाही। हा, खरंच वात छे। हा, पिलत बुडो मनक्या। वा। जरा जरा एक दी वात कच। पण डोकरी कु किये। हा बा। हा, बोल, बोल, तू बोल। बोल। पण मार होलिया जालना गोस फक्त होलियान तो आये तर तू। हा बा। पछ देख तारो मेळ। 50% बापेन मार खरारी वे तो तम खरारी छो। वा, वा, वा। अन तमेन एक विनंती करू छु। हा बा। का तमेन दसेक ढोस नाकू छु आब। हा बा नी। हा, आब ई दसेक, का केरो छु मा, कधीतरी एक दी तीन वात मातेम लेयची आहे। अरे वा। पण येतूर धंदा कसे जको कू छु बा। हा बा। देशेन अंगार लगा मेली, तू ये लगा मेली। हा बा नी, हा बा नी। देशेन राख लगा मेली, रावणेर लंका येतूरच पगेती बळी। वा, वा, वा। पाची पांडवेम लढाई येतूरच पगेती। हा बा। आला खंडेर माई झगडो येंदुरच पगेती। अरे वा। आते वते तमारच पगेरो प्रसाद छे। हा, हा। आ बाई छोरी मोरी वळा मेली वी तो दी तीन वात ध्यानेम रखाडो। वा। 50% सासू ससरेन दुःख वी तो तमार पगेती छे। अरे वा। साहेब, 50% याडी बाप नाळी खारे वी तो ओम याडीरो दोष छे। वा। बेटीरो दोष छेनी। का 50% याडी बापे वनवास विये, वा। तो ओम एक कारण हिसो तमारो छ। हा वा। कधी एक नाही देखू छु मन पच बकू छु। जर छोरी वळा मेली वी, चांगला बाटी खानेवाळी, आणि एकच धंदो होतो। ए छोरा, वरा, लगा बाईन फोन। काही मुख्यमंत्री रोज काही छोरीन तम। बेन छोरीन रोजच बोलेर काही लाज माज वाटेनी तमने। काही छोरीन काही ओडी काही फाशी छ काही। का जम्मू काश्मीर बॉर्डर छ काही बंदूक दे मेले छ काही वर। हा, हा। खांदे मर जाय भाती तीन दने। तीन टाइम मारा। हा? हाव रे? हा? बस, सर्व बाटी खाल्ली। ए छोरा, वरा, लगा बाईन फोन। आणि काहीच पूछे नाही। हॅलो, खाल्ली? काय राहते ते? ठीक दा। कांदार खोडी का कोनी किदी? वंदूर खोडी तमेन काही नळा। वंदूर कांदार खोडी तमेन काही नळा। म्हणजे नकामे धंदा छे काही आहे। घर बिघडाय धंदो छे काही आहे। हॅलो। हा, मस्त छी बेटा। हा। हा, तमा घरे छेळी पडगी। ये पडगी। कतरा पिला दिनी? 16 पिला दच काही छेळी। ती दिनी वे ना, तीन दिनी वे। छोरी के, ए याडी, पिला मिला जाय तर पण 15 दिन वेगे हमार घरे कट कट चालू। हा। काही व्यवसाय चालू। मार सासू मुंडेम जीभ घाली। मार ससरोई वसोच, भोगनो देवरई वसोच, देख, देख। मार जेताई वसोच। जर याडी वरती केनी, तार पामणो काही केनी। हा, हा। तार जमाई पामणो, या पामणो, पामणो मिंडाच आहे, मिंडाच। कमा अंगार छ तमार मुंडेम तरी हे हे करो तो। काही वाटेनी तमे। कारण अंगार लगायर बंद, धंदा बंद करो याडियो, बंद करो मारी या। मिंडा मत को या। ओ, कतरा धोऊ रे। करन केरो छू बबिया। धणीन मिंडा मत बळावया। हा, करन छोरा कर। करन केरो छू अत्री बात ध्यानेम रखाडो। हा। फेर जमगो काई अत्री बात येती? कोनी जमो। फोन केलो, ए सरी। ए। दी तीन दन वाट देख। देख। वजी केई नी। हा, हा। तमेन केरी हो, ए छोरी। ए छोरी। ससरो तारो बाप छ। छ, छ। सासू तारी याडी छ। हा। देवर तार भाई छ। भाई छ। मालक म्हणजे परमेश्वर छ। अरे वा। तार बाप चारेम बेसेवालो, चारेम उठेवालो, न्याय नसाबी छ। छ, छ। ओतच नांदेस। हा, ओतच रे। हा, तार बापेर नाक हेट मत कराय। हाव नी। बेटा, सासू ससरेर सुख दुख काढलेस, एक दन वो घरेर मालकन तू येवाळ। तूच येवाळ छी। अत्री जरी वात तम कीनी छोरीना। सुखी संसार चालू। तो छोरी 50% सासरे मुरच। शाबास। मुरच। मुरच, मुरच। सेवा भायार सोगन छ, हानू कच काई है। हा। एक केवल। ए सरी। याडी। Hello. Hello. Radio मा। हाव छु। असारो कोनी रेडियो मा। आवरो छ। हेलो। हेलो। हा, बाई, दी तीन दन वाट देख। हा। वसो जाबा दकाय। हा। हा। से कपडा भरला। हा, मिंडान घर लिया। तार जमाईन सोबत लेन तू डिगरिया। हा। तू झांपर शिडू करन, खर्रा घोटू करस। शाबास। अरे घाल दिनी लोकुर घरे अंगारे ही ही करी छो काई। काई वाटेनी काई तमने? अरे ये धंधा बंद करो। म तमारो बेटा सरीक याडी, मारो काई जारो कोनी। बेटा खैसन धरो जा। बेटा। म कतराई धोये तरी तमेन शरम वाटेवाळो काई। हा। बरोबर, बेटा, खूप बाबा। करन कूचू, ये माहिती काई धंदा छोडजो मत, हानू तरी जो तम। हा। करन केरो छू म, चालती है जना। देखवे ना डोळा। करन भजन केरो छू बाबा रे। वा। हा, ये चालू विषय पर किरण सुभाष चव्हाण सामती 21 रुपया, कविता प्रेम चव्हाण सामती 51 रुपया, आरती श्याम चव्हाण इंदू सामती 21 रुपया, सुमनबाई विठ्ठल पवार इंदू सामती 21 रुपया, अरुणाबाई संपत पवार इंदू सामती 21 रुपया। का केरो छू बा? वा। जीवने मायाळू भिया सामते ना जाणू रे, आपणे देवे ना गुना रे। जीवने मायाळू भिया सामते ना जाणू रे, आपणे देवे ना गुना रे। जीवने मायाळू भिया सामते ना जाणू रे, आपणे देवे ना गुना रे। जीवने माणू भिया सामतेन जाणू रे। वा। आपणे देवेन धुंड लेणो। अरे वा। आपुला तो देवते एक करुनी घ्यावा, तेणे विना जीवा सुख नव्हे। सुख नव्हे। वा। का केरो छू म? हा बा। सती वजी समदादा। माता पिता ओर हाते बाई सदा। ओ बाबा। ए राम रतन धन येना धोल रे। कारण आपुला तो देवते एक करुनी घ्यावं। तेणे विना जीवा सुख नोहे। तेणे विना जीवा सुख नोहे। सती सामत दादारो ठाणो कत छ? वा, वडांगळी। वटांगळी, ऊच जिल्हा छ नाशिक। वा। बरोबर छ? छ, छ। नाशिकेर माईत रामकुंड छ। अन नाशिकेम देवेरो माहेर घर छ, पण तम हम देखरे कोनी। वा। देखन। पण ना, से काई सामतेन धोकेन जारे कोनी साहेब आप। हा, बरोबर। हा, हा। बकाम नकामे कामा करेन जाओ। वा। केन पुरे नी। हा, वा। बरोबर छ? हा, कोनी नायक, तमारो भाव छ, तमारो वात कोनी कररो। हा। बरोबर छ, बरोबर छ। नायक ऊपर जेरो भाव येवन भगवान काई कमी करे नी। पण म देखरो छु, बकम चेवान वो सामतेन जाव छ। जाव छ। आपण 90 वर्षेन डोकरान आवडा भलो मोबाईल कशेन चाव? कशेन चाव? अब screen touch mobile काई गरज तमार सरीक डोकरान? वा, वा, काई करेन चाव? काई गरज काई तमेन आवडा मोबाईल केन हिरो काल करेवाळ छो तम? हा। पण अतरा डोकरा मस्तीम चूर वेगेच कती कती। देखनी। केन पुरे नी बाबू। हा। कहूँ तो माँ मरी जा। वा। न कहूँ तो बाप कुत्ता खाई जा। वा। जेम तो साहेब, हा। एक वाते भारी हासो छु म। वा, वा, वा। आई कुंडलिक मार भतीजो छ वरलो। अच्छा। एवढी जाणो। तू घरे वर छोरी के मार बोडी। हा। हल्दी काई पिलू। पिल्लू। पिल्लू। हा बा। सवार आरो छु पिल्लू। हा बा, हा बा। मग तमा घरे पिल्लू कोण कशेर पिलास? हा बा। काई शेळी पिलास, कशेर पिलास? हा बा, हा बा। जन पिल्लू केरी, हा। हा, पेढा लिया है इसके लागू। वा, वा, वा। जिलेबी लिया है। हा, लारो पिल्लू। हा बा, पिल्लू। बापू, मग कोण पिल्लू के? खूपच दिवस महाराज। दाढी वाळो। हा बा। बारे पिला मागोन वो पिली। वा। वन पिलू केतो हिंद। हा, हे चालू विषय पर सुधाकर पवार, पिंपरखेड, हा, शिक्षक, इंदू समती 51 रुपया। संगीता संतोष पवार, वखारी, इंदू समती 21 रुपया। देवकाबाई किशोर आडे, हा, रेवाळ गारखेड, इंदू समती 21 रुपया। पारुबाई, बापूर भेन, इंदू समती 21 रुपया मुळे पारितोषिक। धन्यवाद। करन ध्यान रखाडा। वा। हाणी हाणा रूप लीदे, जगेरो उद्धार कीदे। दाता भोज लीदे, सेना बलिदान करेगे। बोल, बोल। ए जीवारे माया रुपया साप देना रे। काई राबालेर भजनी? म बोल रो। सामते, हा? सामते जाणो रे। आजी? आपणे देवे धुंड लेणो। सुरुवात काई रो? आ जीवणे नाणो भिया सामते जाणो रे। आपणे देवे धुंड लेणो। पिलू केवाळो काई केरो? पिलून भेटेन जाणो। ए, का केरो चुम? या संसाराच्या पायी मला देव आठवत नाही। नाही, मनक्या वेंडो वे जावस रे। नाग तो काटे पर लेर आवस कस। नाग से तो नागिन बुरी देखत लेर आय। वा। नाग काटे पर झेंडू दाटच कस साहेब। हा म्हणे। पण नागिनेर शेंडी जर पडगी तो मनक्यान लेर आवच। अरे वा। ये माहिती बजगो जकोच मनक्या, मनक्या बनगो। हा म्हणे। पिल्लूर झपाटे। चाले तो। काई चाले तो? करन केरो चुमा। पिल्लू अतरा जीव खावच। केन पुरेनी। देखत लेर आव। कमराई साहेब ये रहे दनी। हा। कमराई कलेक्टर रहे दनी। वा, वा, वा। पिल्लू काई बेल मारो एवढती। हॅलो। हॅलो। भुगडा लियायस? लाळोच। Fair and lovely लायस? वा। सेंटेर कुपी लायस? लाळो ही लाळो। पिला काही न लायो नी। हा। बस पिलूर हात देखलं। पिलूर मुंडो वे जाय। वा। जसं काही पूर्व मंगळा ओनच काट मेलो। हा, वा, वा, आग्या मंगळेर माकी। हा, वा। हा, वा। म पेलो पेलो खरोच वात कू साहेब, अन मार जीवने माई वात घडी चकोच। हा, वा। लोकरी वात कतराक दन करू, मारी वात कूचू। हा, बने, हा, बने। नवीन नवीन वाया करन लाय। वा। अन मारेडी केलाक बेटा अनिल। हा, वा। अब गाडी तो देज नाकोच, शिकच दिदो छी केला हाण्या हाण्या। हा, बने। जो, आजेर हाट तू करला केला पूछ दे। वा, वा, वा। अब चलो गो। हा, वा। हाट कर लीदो। अन पायोक भजिया लियाय, आधे किलो पेढा लियाय। अरे वा। लाय झोरिया, शिलापेर घर से मारो नानक्या से। हा, वा। महाराजणी, एके दरवाजे पर महाराजणी, एके दरवाजे पर मारी याडी। हा, वा। गाडी परती हेट उतरो, मारी याडी केरी, मारा अनिल आव गो। आव गो। हाट करन लियायो। हा, वा। मारो छोरा हाट करे वाळो वेगो। अरे वा। हमारा, महाराजणी हानू पकड़ मेली चौकट। मारी याडी क बेटा एवढी ना आजो। हा, वा। झोरिया मार कंद। जन हमार महाराजणी बोलतू आई नी होत। हा, वा। कुकू कर। म्हणजे झोरिया एवढी आहे करन को। हा, हा। मारी याडी ध्यानच छेनी, उपरले दरवाजे, वरले दरवाजे। हा, वा। मारी याडी के बेटा आरामेती पडीस, पडीस गाडी बुक करो। अगो मारो वाघ। ए छोरी पाणी लाय। पाणी मारी लाई नी। हा, जो बेटा झोरिया मार कंद, हाट कर लाय, बाप काय काय लाय अनिल तू। जन ऊ कर, म्हणजे झोरिया एवढी द करन क। मको दोई मेंबर आपणेच ग्रामपंचायतीर साहेब। अब केन पटकून केन लावू भा। अबे माहिती अनापोच काढू केन केरो फारम फाडू। हा बा। वटाय झोरिया, मारी याडी हातेम दे नाको। 9 महिना 9 दन पेटे म गईस मको। मारी याडी केला बाप जिलेबी लियाय, मारो वाघ पेढाई लियाय। आजो बेटा हात धोका लागो। हा। हा, मारी याडी एकच रूम पास कीदी। महाराजणी कू कर दी। मन कू, कपडा धोयेवाळ म, हात पग दाबेवाळ म, घस घस आंघोळी करायेवाळ म। हा। हा, वा, वा। जलेबी ववडी, पेढा ववडी। वा, वा, वा। मारी याडीन जाय दिनो आजी माई। हा म्हणे, हा म्हणे। खिसे म हात घालो। वा। मको झोरिया म काई ज छेई, थारे सर्व बडी राखी सेवा। बिंदू सर। पाणी परा दीनी। वा। जेवण वाढ दीनी। अरे वा। हात पग मोकळे चोकळे दाब दीनी। हवनी। लटार मालिश कर दीनी। अरे वा। मारे खिसेम तो काई छेनी। हा, हा, हा। वतायन एक चॉकलेट लाय, तारो सत्यानाश झाला। वा, वा, वा। एक चॉकलेट फसाय काई तूनी? हा बा। मको तू काई दूध पराई कोनी। हा बा। हा, नानक्याती मोटो किदी कोनी। हा बा। मारे सारू काई तू भूक रेसनी। हा बा। मारे याडी 9 मिना 9 दन बगाईच। वा। लोईरो पाणी करन दूध पराईच। अरे वा। हा, मको ये धंदा शिकायस मत। आबेर घडी मको हळद्याळो डील छ, दितीन एक कर लायू, पण असे धंदा पटा कोनी। वा। आणि ती आबे तो हमारे घरे लढाई छेनी, फ्रेशच नावले। बंद गोसे। हानू काई की तो, हा, हानू हे जाओ। हा, बा। हमारे चालू विषय बदल साहेबे सामुती, या की जीवनेर माई मनक्या सुरई चाय भा, कारण हमारे ठेकेदार साहेबे सामुती 201 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद। की जीवनेर माई मनक्या कसुरेन चले जाणू रे। वा। तुका म्हणे धना। हा, धनासाठी गेले काही का?